गांव मूं संग जाय रियो, थे ही हालो को रामदेवरा? हाला रो तो घणो ही मन करे मारो ही, बाकी कोई ठा मारा हाऊजी मने जावा दई के नी दई। अरे भाभी सा, बाबा रे जावा ती कुण रोकी? थे एक बार थारा हाऊजी ने पूछो तो। हाँ भाभी सा, लो हालो पूछो। सासू जी, गांव मूं संग जावे रियो, मारे ही बाबा रे जावा रो घणो मन है, मैं रामदेवरा जाऊं के? अरे, कटे जाणो? रामदेवरे? कोई जाणो बटे रामदेवरे? ने पैदल पैदल जाणो है तो गाड़ी में जान दर्शन करने आ जीजो। ए पैदल तो कोई मनक है नी, कोई बाबा रे जावा रो कोई इनो है कोनी। इनाने तो भंडारा में चोखा चोखा जीमण जीमणा वेवे। हाँ, बटे रस्ता में केला ने शरबत ने मिले के वे खावा ने जावे तो। हाँ, फोकट रे खावा ने मिले, जो क्यों कोनी जावे? एक मिनट, कोई कियो? फोकट रा खावा ने जावे या? 2 साल व्या मैं खुद जाऊ रियू रामदेवरा पैदल यात्रा। एक दिन यूं करो नी, थे ही अपोरे नी गांव रो एक चक्कर काट ने बता दो, थे को जो कोई थाने खवाण दो। हाँ, थोरे शरबत ने केला ने बीजा ने बढ़िया जीमण ने हैंग व्यवस्था कर दो। हाले ने बताओ थे, ठा पो पड़ी। हालनो ही तो आसान नी है, मिनको पगो रे फालका वे जावे। हाँ, इन्होंने लागे रियो के हाँ, जीमा ने चोखा चोखा जीमा रे कोई कमी कोनी है, कोई जीमा ने नी जावो। हाँ काकी सा, थे एक दिन बस एक गांव रो चक्कर काट दो पूरा दिन में, जो मैं ही जान लो कि हाँ भाई, थाने बढ़िया बढ़िया खावा नी मिल जाई, सब मिल जाई, ठा पड़ जाई एक ही दिन में। हाँ। बाबा रे जावे, भक्ति वे, भाव वेवे, जणे लोग पैदल यात्रा पहुंच जावे। हाँ, तब कड़ो तावड़ो पड़े ने तपे ने कटी बरसात ने कटी गर्मी ने, हैं? कोई मिनख देखे लूटता जावे, कोई पैदल नी, वगर चप्पल जावे, कोई हुता हुता जावे, हैं? किकन जावे रे लोग? यूं बड़ी आसानी हूँ कह दियो कि वे तो सोगा सोगा जीमण जीमण जावे। वाह, वाह, जाड़ो थोड़ो दिमाग हती के वेड़ी बात कर दी। चोखा चोखा जीमण तो घणे ही घरे ही जीम लई, अतरो हाले क्यों वे हैं? अतरी तकलीफ क्यों देखे? तावड़ो कोई कम कोनी पड़े, गर्मी कोई मरे जाड़ी पड़े, कोई बापड़ा नी हैजा में आई जावे, हैं? हाँ, कोई आड़े थोड़ जाड़े तो जा ही कोनी सके, आधे रस्ते में पूरा वे जावे। वो तो बाबा री एनी शक्ति वे ने भक्ति वे के जण वनो ने इतरो हास मिले कि वे हाल सके। अरे यूं नी कहूँ मैं, देखे नी मिनख केड़ा केड़ा जावे खाली खा, यूं कहती मैं तो के भंडारा में जीमे न पछे जणू कियो मैं तो। हाँ तो वे तो लोग दान पुण्य करे न धर्म करे जण वे भंडारा खोले न वे जबरदस्ती के हालो भाई हालो मारे भंडारा में जीमो के वनो धर्म वही के वनो तो अतरा हालीजे कोनी, ए जो पैदल जावे रे बाबा रे दर्शन करे रे थोड़ो पुण्य वनो नी माली जणे मिनख जबरदस्ती जीमाड़े है। हाँ। कोई कियो कोनी तो पैदल जावा वाला के मारे वास्ते भंडारा खोलो जगह जगह। वे तो लोग है नी धर्म पुण्य कमावा वास्ते खोलिया है। ए, थे मिनख वेने एड़ी बात करो रिया। रामदेव बाबा रे तो कुत्ता ही जावे रिया। देखियो वो कुत्तो, वीडियो में देखे नी देखे, ठेठ कटू आवे रियो। हाँ, ने एक वेरो वो अपो मोर गया जणे मैं पहल के मोर हाथी वो पाली थी ठेठ हालियो रामदेव रे। हाँ भाई, भाव है, भाव तो भाव है। कुत्ता री मन में भाव आयो रामदेव जी रे दर्शन रो, जणे वो गियो। एक बीनणी, मारो ही घणो ही मन करतो कि मैं ही रामदेव रे जाऊं, हैंग जावे पैदल। बाकी अबे थने ठा है, मारे तो पग आगे हालीजे कोनी, वो गोडो घणो दुखे ने पग भागोड़ा है दोई, जको अबे कोई जावीजे। जणू मैं होच री थी कि मैं बीनणी ने कहूँ, पछे मैं कियो कि थने कहूँ तो थू कही कि देखो सासू जी तो हालीजे कोनी, ए मने केवे कि हाँ, बट रामदेव रे जा पैदल, मौका हालीजे कोई नी हूँ, जणू मैं थने नी कियो। बाकी मारो ही मन है तो कि एकादो तो अपोर घरू जाए, गाँव मु संग जाए जणे तो। अगी सासू जी, मैं तो होच री थी कि थे मने को लागो, हाँ, नी जाणो, घर रो काम कुण करीन, गायो भैरो कुण करीन, इतो काम है, वट कटे जावे, न कटे हुई, न कटे बैठी, न हतरा बातों करो। मने लागे बाबा मने बुलाया, मारी हमें भाळ्यो है। अब मैं ही जाऊँ रामदेव जी रे पैदल, वनार दर्शन करूँ ने, नी भंडारा में गावो भजन ने नाचो ने, बढ़िया मौज करता जाओ। देखिया, मैं कियो तो न भाभी सा, एक बार पूछ ने तो देखो, बाबा रे जावा ती कुण रोकी? को भाभी सा, हर कोई बाबा रे कोनी जावे, वो बाबो जने बुलावे के वे ही जावे है, नी तो ये काकी सा जाड़ा देखो नी, केड़ो दिमाग लगावे के जीमा ने जावे ने भंडारा में चोखा चोखा खावा ने जावे ने केला ने शरबतो वास्ते जावे। अरे वो बाबो बुलावे है बाबा रे भक्तों ने, जणे बाबा रे भक्त जावे वटे पैदल पैदल, जणे वनो ने इतो हास वे, इतनी शक्ति वेवे, लोग कटू कटू आवे, कोई हफ्ता ऊ पहुंचे, कोई 10 दन, कोई 15 दन, मीना मीना ही हाले, वे लूटता हाले जको तो दो दो तीन तीन मीना ऊ जावे, हैं? विनो इतनी शक्ति तो हास कटू मिले, एड़ा तावड़ा में, तपता में, गर्मी में, हैं? बाबो देवे। ओ भाई, बात तो हासी की, एड़ा अतरा आपो हालो तो पग दुखणे ही पा आवे ने अतरा आगे आगे को हालीजे कोई। ए देखो बाबो कतरी शक्ति देवे नो भक्तों ने। हाँ तो देखो नी सासू जी, आपो तो घरे हुओ तो ही देखो कि कटी नी निशानी हुओ, आंगणा माथे, मोसा माथे हुओ, जी जनावर आवेला यूं आवे। देखो पैदल जावा वाला जटे जगह मिले वटी हुई जाए नीचे, कोई डर कोनी, कोई नी, क्योंकि रक्षा करा वालो बाबो है, वो बाबो भली करे रियो, बाबो नंगे राखे रियो। भक्तों रे कोई नी वेवे, कोई जी जनावर रो डर ने कोई कानो ही डर, कोई चोर लुटेरा रो, यूं हालिया जावे वे तो। देखो, बाबा तो आंधियों ने आंखें देवा वाला, बांझणियों रे पालना बंधावा वाला है। बाबा रे कुण कोनी जावे? बाबा तो जो बोले के, जो भक्त मांगे के, वो हैंग देवा ने तैयार है। ए, थे देखे कोनी, अपोरे गांव में तो है, बाबा री धावना कीधी, जणे कतरा साल बाद में, 15 साल बाद में टाबर वियो है, वनोरे घरे पालणिया बांधाया है बापजी, रामदेव जी, हैं, जणे वे हैंग घरे ही जावे पैदल। हाँ भाई, बाबा रा परचा तो घणा ही है। देखो, बाबा तो पैदल जावा वाला ने गाड़ियों में जावा वाला ने हेंगो ने परचा देवे। जो बाबा रे भक्ति भाव जावे है, बाबो तो हेंगो री भली करे। तो भक्तों रो भाव है कि बाबा रे पैदल पैदल जाओ ने बाबा ने मनावो। हाँ सासू जी, कितना लोग जावे, लुगाया जावे, टाबर जावे, बूढ़ा जावे, ठाडा जावे, हैंग जावे बाबा रे तो। हाँ सासू जी, जण मैं वीर वहू बाबा रे, मैं ही मार थैला बीजा भरू, मैं ही पैदल जाऊं। कोई कोई बीनणी, कोई मांगी बाबा हूँ? सासू जी, मार तो कोई मांगा री जरूरत ही नी पड़ी। देखो बाबो हैंग पहले ही दे दियो, मैं तो यूं ही जाऊं बाबा रे दर्शन करवा। थे इतो कहो तो थोड़ोक पो मांगू बाबा ने, केवू के थोड़ाक मारा हऊजी ने नी सद्बुद्धि दो, थोड़ा कचकच करना कम करे, आगे माऊ हैंग दन खोडी लायो कोनी करे। ओए क्यों बीनणी? अरे मजाक करूं सासू जी, देखो नी कोई कोनी मांगू, मैं तो कहूँ कि अपोर घर परिवार हमेशा खुशहाल रेवे, घर में खुशियों रेवे, बाकी तो बाबा री घणी कृपा है, कोई मांगा री जरूरत ही कोनी अपोर तो। हालो भाभी सा, मैं थोने बताई दूं, कोई कोई जरूरी वे पैदल जाओ जण कोई कोई चीजों लेणी, ने थे घणा थैला वेला भरजो मती, यूं नी के आज आ हाड़ी पहरूं, काल आ हाड़ी पहरूं, घणा गाबा लेजो मती। अपोर दो तीन ड्रेसो ले लीजो, एक वंदन बावजी रे पोसो वंदन बढ़िया पी पहरजो, वा पी लेजो। ने वेरे कोई कोई लेणो, बैटरी लेणी है, दरी लेणी है, कटी विसावा नी मिले, विसाई ने होणो पड़े, तो हैंग व्यवस्था, कटी बरसात बीजो आई जाए में, तो एक कोमल बीजी ले लीजो। हाँ भाभी सा, मैं तो पहली वखत जाऊ री, अबे थे ही हालो, थे मारी पैकिंग करवा दो, थे मने बता दो को को लेणो है। हालो जण हालो। तो मैं तो अबे जाऊँ बाबा रे रामदेव रा पैदल, ने थे वीडियो ने फटाफट लाइक कर दो, ने जय बाबा री जरूर लिखजो कमेंट में, ने वीडियो ने आगे ती आगे शेयर करजो।